अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम न्यूज़ टॉक में अवां खे भली कार चऊं था ऐं अॼु पंहिंजे प्रोग्राम में असां ॿिनि अहम मामलनि ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। हिकु मामिलो आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जी जेका मरकज़ी क़यादत आहे उहा डिघे अरसे खां पंजाब जे सेंट्रल पंजाब जे कैपिटल लाहौर में तरसियल आहे ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी एन 133 ते जेके वोट हासिल कया आहिनि तोड़े जो उन्हनि खे शिकस्त मिली आहे, पर तंहिंजे बावजूद पीपल्स पार्टी जा जियाला तोड़े अॻवान उन ते काफ़ी ख़ुशि आहिनि त पाकिस्तान पीपल्स पार्टी खे लाहौर मंझां 32,000 जे लॻभॻि जेके आहिनि वोट मिलिया आहिनि ऐं उनखे सुठो साइन तसवर कयो पियो वञे। मीडिया में बि काफ़ी अवां ॾिठो हूंदो, पढ़ियो हूंदो, ॿुधो हूंदो, उन ते डिबेट थिए पियो त पाकिस्तान पीपल्स पार्टी जेका आहे उहा वरी वापसि थिए पई पंजाब में ऐं पंजाब नो डाउट उनजो मर्कज़ रहियो आहे जितां खां इन पार्टी जो बुनियादु पियो हो। सो हिकिड़े पासे नज़र अचे पियो पीपल्स पार्टी जी क़यादत जेका आहे उहा लाहौर में काफ़ी सरगर्म आहे त ॿिए पासे वरी नवाज़ लीग जा कुझु जेके अॻवान आहिनि उहे असांखे सिंध जे दौरे ते आयल नज़र अचनि था। एहसन इक़बाल साहब जो मिसाल अव्हां जो साम्हूं आहे त मुख़्तलिफ़ शहरनि में उन्हनि गॾिजाणियूं कयूं आहिनि, पंहिंजनि अॻवाननि सां मुलाक़ातूं कयूं आहिनि ऐं अॼु कराची में जेका सूरत हाल पैदा थी अव्हां खे मालूम हूंदो त अॼु ग्रीन लाइन मनसूबो नो डाउट जंहिंजो जेको ऐलान आहे, जंहिंजो जेको उहो मियां नवाज़ शरीफ़ साहब जे दौर में थियो हो 2016 में, उन ते काफ़ी कम बि थियो हो। हाणे उहो मनसूबो जेको आहे मुकमल अची थियो आहे ऐं सुभाणे वज़ीर आज़म इमरान ख़ान साहब खे उनजो इफ़्तिताह जेको आहे उहो करिणो हो, पर अॼु नवाज़ लीग जा जेके अॻवान आहिनि उहो एहसन इक़बाल साहब ऐं ॿियनि जी क़यादत में नाज़िमाबाद वटि पहुचणु शुरू थी विया ऐं उन्हनि जेको आहे अलामती तौर ते ग्रीन लाइन मनसूबे जो इफ़्तिताह करण जी जेका कोशिशि कई उन दौरान उते बदनज़मी पैदा थी ऐं जेका प्रेस कॉन्फ्रेंस कई उनखां पोइ एहसन इक़बाल साहब उन पंहिंजो हथु ॾेखारियो पियो त उनखे डंडो लॻो आहे या उनखे रोकण जी कोशिशि कई वई, सो उते न वञणु ॾिनो वियो। PTI जा कारकुन बि उते गॾु थी विया ऐं वरी जेका आहे उहा बदनज़मी पैदा थी। उन सूरत हाल ते असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं त ॿई पार्टियूं जेका हीअ कोशिशि कनि पियूं त सिंध में नवाज़ लीग कोशिशि करे पई त हू पंहिंजी जाइ वलारे ऐं पंजाब में पीपल्स पार्टी जूं कोशिशूं आहिनि। आसिफ अली ज़रदारी साहब डिघे अरसे खां उते तरसियल हुआ, मुख़्तलिफ़ अॻवाननि सां उन्हनि मुलाक़ातूं बि कयूं, इवन इन 133 ते जेका उन्हनि खे शिकस्त मिली उन ते बि उन्हनि जो बयानु आयो त तक जेके आहिनि उन्हनि जी साइज़ जेका आहे किथे घटाई वई आहे, किथे वधाई वई आहे। उन ते शहबाज़ शरीफ़ साहब जो जेको बयानु आहे उहो बि आयो आहे ऐं उन सां गॾोगॾु असीं ॾिसूं पिया त आसिफ अली ज़रदारी साहब जीअं ई लाहौर मां रवाना थिया आहिनि वापसि त वरी उते पीपल्स पार्टी जा जेके चेयरमैन आहिनि बिलाल भुट्टो ज़रदारी साहब उहे लाहौर पहुता आहिनि ऐं उन्हनि जो बि काफ़ी एक्टिविटीज़ जेके आहिनि उहे उते लाहौर में आहिनि रिथियल। सो हीअ जेके सरगर्मियूं हलनि पियूं पीपल्स पार्टी जूं उहे केतिरियूं फ़ाइदेमंद साबित थींदियूं ऐं जीअं बलोचिस्तान में असांखे नज़र आयो त उते मुख़्तलिफ़ जेके अॻवान आहिनि पॉलिटिकल फिगर आहिनि जेके विनिंग कैंडिडेट्स खणी चऊं त कादिर बलोच साहब हुजे, ज़हरी साहब हुजे या जेके ॿिया आहिनि उन्हनि कुझु अरसो पहिरियां पीपल्स पार्टी में शमूलियत अख़्तियार कई ऐं डिघे अरसे खां इहे बि ॻाल्हियूं हलनि पियूं त पंजाब जूं बि जेके अहम शख़्सियतूं आहिनि उहे पीपल्स पार्टी में जल्द शामिलु थींदियूं, पर अञा जेके वॾा नाला जेके आहिनि नाज़िम डिस्ट्रिक्ट नाज़िम अॻूणे दौर जा या ॿिया जेके आहिनि उहे त ज़रूरु आया आहिनि, शामिलु थिया आहिनि, पर वॾी लेवल जूं के शख़्सियतूं अञा ताईं शामिलु न थियूं आहिनि। सो ही जेके दौरा आहिनि केतिरो उनमें कामयाबु थींदा उहे माण्हू जेके आहिनि पीपल्स पार्टी में शामिलु थींदा, छाकाणि त इम्कान इहो ॾेखारे पियो वञे त जेके मौसमी पखी जिन खे चयो वेंदो आहे जेके वक़्तु सिर ऐं हवा जो रुख ॾिसी पार्टियूं मटाईंदा आहिनि उन्हनि जे लाइ चयो पियो वञे PTI जेका कारकर्दगी रही आहे ओवरऑल मुल्क में उनखां पोइ घणा माण्हू उनखां तंग आहिनि। जहांगीर तरीन साहब ऐं ॿिया काफ़ी मिसाल ॾिना पिया वञनि सेंट्रल तौर साउथ पंजाब जा, उहे पीपल्स पार्टी में या नवाज़ लीग में वञी सघनि था। सो कहिड़ियूं शख़्सियतूं कोशिशूं वठनि पियूं राब्ते में आहिनि उन ते असीं प्रोग्राम जे पहिरें हिसे में ॻाल्हि ॿोल कंदासीं। प्रोग्राम जे ॿिए हिसे में असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं ओमिक्रॉन जेको हीउ वायरस आहे, कोरोना जो हिकिड़ो नओं क़िस्म आहे, उन जे हवाले सां अॼु इहे ख़बरूं आयूं पियूं त कराची में बि उनजो पहिरियों केस रिपोर्ट थियो आहे, पर सिंध जे सिहत खाते तरफ़ां उनजी तरदीद कई वई आहे। हिन वायरस जे हवाले सां काफ़ी जेके आहिनि इहे बि ख़बरूं हलनि पियूं थी तमामु तेज़ी सां पखिड़िजे थो ऐं माण्हुनि में ख़ौफ़ बि आहे, पर सिहत वारी जेका सूबाई वज़ीर आहे अज़रा पेचो साहिबा उन्हनि जो इहो चवणु आहे त हीउ फैलिजे ज़रूरु तेज़ी सां थो, पर हीउ एतिरो ख़तरनाक न आहे, पर तंहिंजे बावजूदि एहतियात ज़रूरु करिणो आहे। सो हीउ वायरस आहे छा, हिन जूं अलामतूं कहिड़ियूं आहिनि, कीअं बची सघिजे थो ऐं वैक्सीन जेका आहे केतिरी इंपॉर्टेंट आहे ऐं जिन वैक्सीन कराई आहे उन्हनि जे लाइ ही वायरस छा उन्हनि ते बि असरअंदाज़ थींदो या न थींदो, उन समूरी सूरत हाल ते बि ॻाल्हि ॿोल कंदासीं। पर सभ खां पहिरियों पॉलिटिकल सूरत हाल ते ॻाल्हि ॿोल कयूं था। हिन वक़्तु असां सां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि सीनियर सहाफ़ी ऐं तजज़िया निगार एजाज़ महर साहब। तमामु घणी महिरबानी एजाज़ महर साहब, ऐं असांखे टाइम ॾिनो। कीअं पिया ॾिसो सर, पाकिस्तान पीपल्स पार्टी हिकु भेरो ॿीहर कोशिशूं वठे पई त पंजाब खे हू फतेह कनि या उते जेको पंहिंजो पुराणो स्टेटस आहे उनखे बहाल कनि ऐं इन 133 ते जेके हुनखे 32,000 वोट मिलिया आहिनि उन ते बि पीपल्स पार्टी जा काफ़ी अॻवान
ख़ुशि बि नज़र अचनि था। हिकिड़े पासे पीपल्स पार्टी जी मर्कज़ी क़यादत लाहौर में लथल आहे, पंजाब जे गादी वारे शहर में, ॿिए पासे अहसन इकबाल साहब सिंध जे दौरे ते आयल आहिनि। इन सूरतहाल खे कीअं पिया ॾिसो? ज़ाहिर है त बल्दियाती चूंडूं थियण वारियूं आहिनि, उन खां पोइ ज़ाहिर आहे वरी आम चूंडूं थींदियूं, त उन जे लाइ इहे एक्टिविटीज़ जेको आहे तव्हांखे ईंदड़ वक़्त में अञा वधीक नज़र ईंदियूं। ऐं जहिड़े तरीक़े सां तव्हां ज़िक्र कयो पंहिंजे इंट्रो में बि त ग्रीन लाइन वारो जेको मनसूबो आहे उहो बि मियां साहब 2016 में ऐलान कयो त इहो हिकिड़े साल में मुकमिल थींदो। 2015 में ऐलान कयो हुई त 2016 में असां कंप्लीट कंदासीं, पर उहो कोन थी सघियो। ऐं 2018 में जॾहिं उन्हनि जी हुकूमत ख़तम थी वई त उन वक़्त ताईं 90% कमु थी चुको हो। बिल्कुलु पीटीआई जे 3 सालनि में 10% जेको रहियल कमु हो उहो बि कोन थियो। ऐं अॼु चीफ मिनिस्टर जेका प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे उन में हुन क्लेम कयो आहे त 15 अरब रुपए जो लागत जो ही मनसूबो आहे ऐं इन में जेको आहे त असां 6 अरब रुपया सिंध गवर्नमेंट कंट्रीब्यूट कया आहिनि। बिल्कुलु त हिन में कंहिं पार्टी जो मनसूबो कोन्हे, हिकिड़ी पब्लिक जे लाइ फैसिलिटी आहे जेका इनिशिएट कई PMLN। ऐं हाणे खोड़ अहिड़ा मनसूबा आहिनि जेके माज़ी में बि इहो रहियो आहे, पहिरियों दफ़ो ईअं कोन पियो थिए त हिकिड़ी हुकूमत प्रोजेक्ट शुरू कंदी आहे, ॿी जे दौर में अची मुकमिल थींदो आहे ऐं पोइ क्रेडिट जेको आहे त उहो ॿई खणण जी कोशिशि कंदा आहिनि। त माण्हू अॼुकल्ह सोशल मीडिया जो ज़मानो आहे ऐं सिटीज़न जर्नलिज़म जो ज़मानो आहे, उहो हर शइ सभिनी खे ख़बर आहे ऐं सभिनी जे अफ़ालनि जी। त 3 सालनि जे अंदरि जेको PTI डिस्क्रेडिट थी आहे महांगाई जे करे ख़ासि करे, ऐं खोड़ सारा करप्शन जा स्कैंडल बि साम्हूं आया ऐं उन नेब जे बारे में बि पॉलिटिकल इंजीनियर वारा क्वेश्चन थिया। त इन सॼे माहौल में हू हिकिड़े अहिड़े क़िस्म जा कोशिशि कनि पिया त असां पब्लिक खे इहो तासुर ॾियूं त बाबा हीउ कमु असां कयो आहे। बिल्कुलु त उहो पंहिंजी जाइ ते सभिनी पार्टियूं जेके आहिनि उन्हनि जी इहा कोशिशि हूंदी, जीअं मूं चयो त इलेक्शन जी सीज़न आहे, अचे पई, बल्दियाती चूंडूं आहिनि ऐं उन खां पोइ वरी आम चूंडूं आहिनि। त इहे साल 1.5 साल जेको आहे इहो अहिड़े क़िस्म जूं एक्टिविटीज़, अहिड़े क़िस्म जा क्लेम, दावाऊं, इहे सभु शयूं ईंदियूं। ऐं लाहौर जो तव्हां ज़िक्र कयो त लाहौर में अॻु में असां इहो ॾिठोसीं त जेका बि बाय इलेक्शन थींदी त पीपल्स पार्टी जो उमेदवार 3 खां 5-7 हज़ार वोट खणंदो, इन खां मथे हुनखे वोट ई न मिलंदा। बिल्कुलु त जंहिंजे करे पीपल्स पार्टी जी क़यादत बि काफ़ी मायूस हुई ऐं हू इन ताड़ में हुया त कुझु अहिड़ो को मौक़ो अचे, को सिलसिलो कजे जंहिंसां को रिवाइवल थिए। त ही उन्हनि जे लाइ यकीनन ब्लेसिंग इन डिस्गाइस आहे लाहौर जी बाय इलेक्शन, जितां उन्हनि हिकिड़े कंसिडरेबल हद ताईं उन्हनि सुठा वोट कया आहिनि ऐं उहो हाराइण जे बावजूद बि ख़ुशि आहिनि। त इहो हिकिड़ो पैमानो या उनखे तव्हां मुकमिल तौर ते पैमानो नथा छॾे सघो हिकु हंधि आइसोलेटेड, छो त हिन में PTI जो कैंडिडेट जेको आहे उहो नाइल थी वियो, उनजे करे हुननि जो इंट्रस्ट ख़तम थी वियो। त जेकॾहिं पोइ हिकिड़ी इहा ट्राइंगल फाइट जेको आहे उहा हुनजो नतीजो वरी डिफरेंट हुजे हा। बिल्कुलु। सो बहरहाल पीपल्स पार्टी में नो डाउट के काफ़ी जेके पुराणा माण्हू हुया ऐं जेके सदाई हिकिड़ा मौसमियाती ढंढ जा पखी हूंदा आहिनि जिन खे तव्हां चओ, त उहे मुअज़्ज़िज़ीन बि काफ़ी शामिल थिया आहिनि वापसि, जंहिंमां ईअं थो लॻे त को एस्टेब्लिशमेंट जी आशीर्वाद थोरी पीपल्स पार्टी खे आहे या थींदी, या ॿियो को अल्टरनेट अहिड़ो हुननि खे नथो नज़र अचे फ्यूचर जे लाइ। उन फ्यूचर जे गेम प्लान में किथे न किथे पीपल्स पार्टी जो को रोल आहे, उहो केतिरो रोल आहे ऐं उनजी शेप छा हूंदी, इहे शयूं त बैद में तय थींदियूं। त इन आसरे जे करे जेको आहे पीपल्स पार्टी जो हिकिड़ो रिवाइवल थींदो डेफिनेटली पंजाब में, ऐं उहो केतिरे लेवल ते थो थिए इहो हिननि जी पंहिंजी महिनत ते बि डिपेंड करे थो ऐं इलाही फैक्टर आहिनि जेके इहो फ़ैसिलो कंदा। ऐं हीउ जेको टाइम ॾिए पई पीपल्स पार्टी जी क़यादत उते मुसलसल ज़रदारी साहब जो उते तरसण, अॼु उन्हनि जी रवानगी थी आहे त बिलावल साहब उते पहुता आहिनि ऐं जेको ज़रदारी साहब जो बयानु हो त बल्दियाती इलेक्शन में भरपूर अंदाज़ में असीं हिसो वठंदासीं, 1979 वांगुरु जेको आहे सो असां क्लीन स्वीप कंदासीं। मतिलबु इहे कोशिशूं या एक्टिविटीज़ अव्हांखे जेके आहिनि लॻे पियो त इन फ्यूचर वाक़ई उन्हनि जे लाइ फ़ाइदेमंद थींदियूं? यकीनन फ़ाइदेमंद थींदियूं। इन खां तव्हां ॾिसो न त लगातार फोकस कयो आहे पीपल्स पार्टी, ऐं पीपल्स पार्टी सेंट्रल पंजाब जे बजाए साउथ पंजाब ते घणो फोकस रखियो ऐं बिलावल साहब दौरो बि कयो उन सॼे एरिया जो। त छो त हमेशह पीपल्स पार्टी जी जेका बेस रही आहे उहा भुट्टे साहब जे दौर में त सेंट्रल पंजाब हुयो, बीबी साहिबा जे दौर में सेंट्रल पंजाब हुयो, पर उहा बेस जेको आहे हिननि खां खसिजी वई, विञाइजी वई। उनजा बि खोड़ सारा सबब आहिनि ऐं
त हिननि जो जेको फोकस रहियो आहे मुंड खां वठी उहो साउथ पंजाब ते घणो रहियो आहे। सही। त हाणे जॾहिं सेंट्रल पंजाब में हुननि खे अहिड़े क़िस्म जा इंडिकेशन मिलणु शुरू थी विया आहिनि त इहो दे विल बी मोर देन हैप्पी कि भई हिन ते वधीक इन्वेस्ट बि कजे, टाइम बि ऐं सभु कुझु ऐं हिन ते फोकस बि कजे। त मां सम्झां थो त उहो अपॉर्चुनिटी अवेल कनि था। त जीअं ज़रदारी साहिब निकिता आहिनि त वरी बिलावल साहिब जन पहुता आहिनि त इहे फ्रीक्वेंटली अहिड़े क़िस्म जूं शयूं थींदियूं। ऐं तव्हां ॾिठो त जेको NA 133 जे हवाले सां आसिफ ज़रदारी साहिब बयानु ॾिनो उन ते बि हिकिड़ी नई कंट्रावर्सी शुरू थी वई। बिल्कुलु। ऐं जेको हुन चयो त अॻु में इहो त नंढो हूंदो, हितां बीबी साहिब खटे वई ऐं शहबाज शरीफ़ चयो आहे त जेको आहे हिनखे अहिड़ा बयान न ॾियणु खपनि त नवाज़ शरीफ़ तक नंढा कया या हीअं कया। सो बहरहाल इहा त हिकिड़ी, हालांकि कोई एतिरी एॾी का वॾी ॻाल्हि कोन हुई, हिकिड़े मुहज़िब अंदाज़ में हुन मुहज़िब स्टाइल में हिकिड़ी ॻाल्हि चई त उहा बि उन्हनि खे ॾुखी थी लॻे। सही। त इन मां तव्हां अंदाज़ो लॻायो त डेफिनेटली कि पीपल्स पार्टी इमीडिएट थ्रेट आहे। ये ॿ वॾियूं राइवल पार्टियूं रहियूं आहिनि मुंड खां वठी। त हाणे बि पंजाब में हिकिड़े पासे PTI जो थ्रेट आहे नून लीग खे, ॿिए पासे पाकिस्तान पीपल्स पार्टी जो थ्रेट आहे। सही। त उन करे नून लीग खे त डेफिनेटली नुक़सान थींदो ई थींदो ईंदड़ इलेक्शन में। त उन जी जेका फ्रस्ट्रेशन आहे उहा तव्हां ॾिसो था। ऐं सिंध खां जेको परे रहिया एहसन इक़बाल हाणे साहिब दौरो कयो आहे ऐं शहबाज शरीफ़ बि विच में आयो ऐं अहिड़ा मां सम्झां थो त इहे एक्सचेंज थींदा रहंदा। विज़िट जेको आहे हीअ होॾे वेंदा पीपल्स पार्टी वारा, नून लीग वारा हिते ईंदा ऐं इहो सिस्टम पियो हलंदो। सही। त अव्हांखे कीअं थो लॻे त ईंदड़ जेकॾहिं आम इलेक्शन जी असीं ॻाल्हि कयूं त पंजाब में असल मुक़ाबिलो पाकिस्तान पीपल्स पार्टी ऐं नवाज़ लीग में थींदो जीअं माज़ी में थींदो हो? कुझु माण्हुनि जो इहो ख़्यालु आहे, जीअं अव्हां बि शुरू में चयो त PTI जी जेका कारकर्दगी रही आहे उन बुनियाद ते लॻे नथो त ईंदड़ आम इलेक्शन में माण्हू उन्हनि खे वोट कंदा या उन्हनि जा जेके मौसमी पखी आहिनि उहे तितर बितर थी पीपल्स पार्टी कुझु नवाज़ लीग में वेंदा। त फ्यूचर में पंजाब में मुक़ाबिलो कहिड़ियुनि ॿिनि पार्टियुनि में अव्हांखे थींदे नज़र अचे पियो या वाक़ई टई पार्टियूं हूंदियूं? कुझु माण्हू इहो बि चवनि था त मज़हबी पार्टियुनि खे बि अॻिते आंदो पियो वञे जीअं वोट डिवाइड थियनि। बिल्कुलु उहो आहे। ऐं तहरीक लबैक जो मिसाल तव्हांजे साम्हूं आहे त कीअं उन्हनि खे हिकिड़े बाय हुक एंड क्रुक जेको आहे उहो डिफेंड बि कयो थो वञे ऐं उन्हनि खे ऑर्गेनाइज़ बि कयो थो वञे, उन्हनि खे फैसिलिटेट बि कयो थो वञे। ऐं हिते जेकॾहिं सिंध ऐं बलोचिस्तान जी का अहिड़ी पार्टी अहिड़ी का हरकत करे आहे त उन्हनि खे त गोलियुनि सां टैंकुनि चढ़ाए उन्हनि खे भुञी छॾंदा। पर हिननि सां जेको आहे स्पेशल रियायत जेको आहे उहो रियासत जे मां सम्झां थो इन में ह्यूमन राइट्स कमीशन ऑफ पाकिस्तान जेको बयानु ॾिनो आहे त इन में रियासत जो जेको रिस्पॉन्स आहे उहो काफ़ी बुज़दिलाणो पियो लॻे। सो इहे फैक्टर आहिनि। पर जेको गेम प्लान आहे इलेक्शन जो, उन इलेक्शन जे गेम प्लान में माना ट्रायंगुलर फाइट हूंदी। मुस्लिम लीग खे हिकिड़े पासे PTI सां फाइट करणी पवंदी, ॿिए पासे जेको आहे पीपल्स पार्टी सां फाइट करणी पवंदी। ऐं जेके इक़्तिदार जा धणी आहिनि उहे मां सम्झां थो त कुझु इहे जेके विनिंग कैंडिडेट आहिनि, विनिंग हॉर्सिस आहिनि, उहे PTI में बि रखंदा, कुझु विनिंग हॉर्सिस पीपल्स पार्टी में ईंदा ऐं त गॾिजी सॼी जीअं नून लीग खे वीक कयो वञे। तो इहो जेको आहे त वरी बि PTI तां अनपॉपुलर बिल्कुलु थी आहे। माण्हू शायदि वोट न ॾियनि पर जेके माण्हू वोट जंहिं तरीक़े सां वठंदा आहिनि उहे माण्हू PTI सां गॾु कुझु न बीहंदा। ऐं हीअ बि ईअं इग्नोर करण जी पोज़ीशन में तव्हां PTI खे बि न हूंदो। ऐं जेको फ्यूचर जेको अलायंस हूंदो मर्कज़ में त उहा का बि सिंगल लार्जेस्ट पार्टी न ठाहे सघंदी हुकूमत जीअं नवाज़ शरीफ़ साहिब अॻु में ठाहींदो रहियो आहे। त हिकिड़ी कमज़ोर ऐं मखलूत हुकूमत हूंदी ऐं अहिड़े ई क़िस्म जो प्लान आहे। उन में खोड़ सारा एलिमेंट बि आहिनि, फैक्टर बि आहिनि, धुरियूं बि आहिनि, उहो सभु जेको आहे उहो कंट्रीब्यूट कंदी। अच्छा, एजा सां हाणे आख़िर में अव्हांखे सम्झूं जीअं चयो त मौसमी पखियुनि जो ज़िक्र थिए पियो त बलोचिस्तान जी जेकॾहिं सूरत हाल ॾिसूं त नवाज़ लीग उहे मुख़्तलिफ़ पार्टियूं मटाईंदा रहिया आहिनि। कादिर बलोच साहिब हुजनि, ज़हरी साहिब या ॿियूं वॾियूं कुझु जेके शख़्सियतूं आहिनि फिगर पॉलिटिकल हिसाब सां त उहे त पीपल्स पार्टी में अची विया आहिनि बलोचिस्तान में। पंजाब में अञा ताईं का एॾी वॾी फिगर असांखे नज़र कान पई अचे जंहिं पीपल्स पार्टी में शमूलियत जो ऐलान कयो हुजे। त अव्हां वटि छा इतला आहिनि कि अहिड़ियूं सरगर्मियूं हलनि पियूं, कुझु शख़्सियतूं पोइ सेंट्रल मां या साउथ मां उहे पीपल्स पार्टी में वञण जे लाइ कंहिं राब्ते में आहिनि या छा, या अहिड़ी का सूरत हाल आहे हुते? उहे आहिनि मक़सदु हिकिड़ा अहिड़ा माण्हू बि आहिनि जेके डिस्ट्रिक्ट नाज़िम रहिया, उहे बि शामिल थिया आहिनि। बहादुर खान सीहड़ सदाईं खटींदो आहे लैया मां, ऐं लैया में तमामु वॾो जलसो थियो, उहे बि हिन में ईंदा। ऐं बखर जा निवाणी आहिनि, उहे बि अॻु में रहिया आहिनि पीपल्स पार्टी में, ऐं उहे क्यू लीग में बि रहिया आहिनि, नून लीग में बि रहिया आहिनि। त उहे बि ऑप्ट करे सघनि था पीपल्स पार्टी जे लाइ। तो मक़सदु त खोड़ अहिड़ा आहिनि पॉकेट्स जेको आहे साउथ में
जेके पीपल्स पार्टी सां में बि अॻिते हलनि ऐं अञा ताईं हिननि जो मामिलो तय न थियो आहे जेको जहांगीर तरीन सां त जॾहिं मखदूम अहमद महमूद उते काफ़ी एक्टिव आहे हुनजी पंहिंजो असर रसूख बि आहे ज़ाती तौर ते बि यूसुफ रज़ा गिलानी साहब आहे त सराइकी बेल्ट में मां सम्झां थो पीपल्स पार्टी काफ़ी शयुनि खे मैनेज करे चुकी आहे ऐं बाक़ी जस्ट हुन जो हिकिड़ो रस्मी ऐलान ऐं इहे सभु शयूं रहियल आहिनि लोक पलक जंहिंखे चइबो आहे ठीकु कबी त हाणे जेको पीपल्स पार्टी जो हूंदो मामिलो उहो सॼो हूंदो सेंट्रल पंजाब ते त सेंट्रल पंजाब मां जेके जेके माण्हू खटे पीटीआई जो हिसो बणिया या उतां नवां माण्हू आया जेके उन्हनि जा वॾा जेके आहिनि फोत थी विया या वरी जेके आहिनि त हू रिटायर करे विया त इहे जेके फैमिलीज़ आहिनि उन्हनि जो जेको आहे वॾो रोल हूंदो इन सॼे मामले में। सही। अच्छा सर, जीअं हाणे कुझु पुराणनि अॻवाननि जो ज़िक्र कयो त मूंखे यादि फैसल साले हयात साहब त पीपल्स पार्टी में आया, पोइ काफ़ी जेके आहिनि लो प्रोफाइल थी विया आहिनि, हाणे उन्हनि जूं कोई एक्टिविटीज़ वग़ैरह अव्हांखे के इतला आहिनि या छा? उहो बिल्कुलु पॉलिटिकली त एतिरो घणो एक्टिव कोन्हे, उनजो पुटु जेको आहे उहो आहे एक्टिव ऐं उहो ज़ाहिर आहे उनखे अॻिते आणींदो ऐं हुनजो भाउ बि एक्टिव आहे ऐं ॿिया बि हुन बेल्ट में जेको आहे मर इरशाद सियाल आहे उहो बि पीपल्स पार्टी जो हिनमहिल बि मुंहिंजो ख़्यालु आहे उहो आहे मेंबर। सो उहे उते बि हिननि जा आहिनि, मुज़फ़रगढ़ में हिना रबानी खर वारा हुया। सो इहे आहिनि पॉकेट्स उते जेके जंहिंमें पाकिस्तान पीपल्स पार्टी खे इहो तव्हां ॾिसंदो ईंदड़ वक़्त में त उनखे मिलंदो आशीर्वाद। सही। ऐं जीअं तव्हां ज़िक्र कयो बलूचिस्तान जो त इहे कादर बलोच साहब त जेको आहे उहो छॾियो ई हिन ॻाल्हि ते हुयो त तव्हां एस्टेब्लिशमेंट जे ख़िलाफ़ नवाज़ शरीफ़ साहब छो थो ॻाल्हाए, त इहो ख़ुदि वॾो इंडिकेशन आहे मुंहिंजे हुन अॻु में कयल ॻाल्हि जी त पीपल्स पार्टीअ ते एस्टेब्लिशमेंट जो हथु आहे। हाणे उहो हथु केतिरो जेको आहे सायो ॾींदो ऐं केतिरो हिसो ॾींदो, इहे शयूं अञा तय थियणियूं आहिनि। सही, तमामु घणी महिरबानी एजाज़ महर साहब, अव्हां असांखे टाइम ॾिनो। असांजे सीनियर सहाफ़ी ऐं तर्ज निगार एजाज़ महर साहब जूं ॻाल्हियूं आऊं ॿुधियूं ऐं नो डाउट ॿई पार्टियूं जेके आहिनि उहे कोशिशि कनि पियूं त स्पेस जेको आहे वधि खां वधि वलार चे, छाकाणि त सिंध हिन वक़्तु पाकिस्तान पीपल्स पार्टी जो गढ़ आहे त उते नवाज़ लीग जेके आहिनि उहे एक्टिविटीज़ शुरू करे छॾियूं आहिनि। उन्हनि जी इहा कोशिशि आहे त जेतिरो हिसो पती तां मिली सघे, पर हींअर ताईं जेका सूरत हाल रही आहे, जेके बि असांजो वफ़ाक़ी पार्टियूं आहिनि उन्हनि जो जेको फोकस रहियो आहे हींअर ताईं उहो पंजाब रहियो आहे। ऐं छाकाणि त टे सूबा हिकिड़े पासे जेकॾहिं पंजाब मां उहे कामयाबी हासिल करे अचनि थियूं त उन्हनि खे वफ़ाक़ में हुकूमत मिली थी वञे, उन्हनि जी उन करे तरजीह जेका आहे उहा सिंध घटि रही आहे। सिंध जा मामला जेके हुजनि उन्हनि ते ॻाल्हाईंदे असांखे घटि नज़र आया आहिनि। सिंध जा जेके इशूज़ मसइला मसाइल हल करण जे हवाले सां उनमें उन्हनि जी उहा का ख़ासि एक्टिविटी नज़र न आई आहे ऐं इहो ई सबबु आहे जो गुज़िरियल जेके टे दौर आहिनि उन्हनि खे खणी टियों दौर बि पूरो थियण वारो आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी मुसलसल हितां कामयाबु थिए पई सिंध मां ऐं ॿियनि पार्टियुनि जो जेको इंट्रस्ट आहे असांखे ख़बर आहे त ख़ासि तौर ते कराची जेको सिंध जो दिलि आहे, कैपिटल आहे, बसि उहो ई उन्हनि जो फोकस रहियो आहे ऐं उन ते बि जेके सवाल उथंदा, जेके नतीजा आया 2018 वारी इलेक्शन में त कीअं पीटीआई खे उतां कामयाबु करायो वियो। बहरहाल नवाज़ लीग हाणे थोरियूं घणियूं एक्टिविटीज़ जेके आहिनि उहे शुरू कयूं आहिनि। नौशहरे में, भिरिया सिटी ऐं मुख़्तलिफ़ हंधनि ते एहसन इक़बाल साहब गॾिजाणियूं कयूं, अॼु कराची उहे पहुतल आहिनि ऐं ईअं ई डिघे अरसे खां जीअं मूंखे ॿुधायोसीं त आसिफ अली ज़रदारी साहब पंजाब जे कैपिटल लाहौर में डिघे अरसे खां तरसियल हुआ, अहम पुराणनि अॻवाननि सां मुलाक़ातूं बि उन्हनि जूं थियूं ऐं अॼु जॾहिं हू उतां रवाना थिया आहिनि त वरी चेयरमैन बिलाल भुट्टो ज़रदारी साहब उते पहुता आहिनि, उन्हनि जूं बि मुलाक़ातूं उते रिथियल आहिनि। सो हाणे ॾिसणो इहो आहे त ईंदड़ ॾींहंनि में पाकिस्तान पीपल्स पार्टी पंजाब में जेको पंहिंजो पुराणो उन्हनि जो मुस्तक़बिल रहियो आहे या जेके उन्हनि जूं कामयाबियूं आहिनि, छा उहो पंहिंजो स्पेस ईंदड़ आम इलेक्शन में हासिल करे सघंदी या न, इहो हिकिड़ो वॾो सुवालु आहे। बहरहाल मुक़ाबिलो हूंदो टिनि पार्टियुनि जो, जीअं एजाज़ महर साहब बि चयो, पर जेका परफॉर्मेंस आहे पीटीआई जी उन करे कुझु माण्हुनि जो ख़्यालु आहे त ईंदड़ आम इलेक्शन में पीटीआई दूरबीनी त छा पर खूरदबीनी सां बि किथे ॻोल्ही नज़र न ईंदी ऐं तमामु घटि उन्हनि जा जेके उम्मीदवार हूंदा उहे कामयाबु थी सघंदा। बहरहाल इहे हिन वक़्त जा तर्ज़े ऐं तबसरा आहिनि, बाक़ी वक़्तु साबित कंदो सूरत हाल छा पई थिए। टे पार्टियूं पंहिंजी जॻह ते आहिनि ऐं वरी जेका ॿी हिकमत अमली नज़र अचे पई त मुख़्तलिफ़ हंधनि ते जेके मुख़्तलिफ़ मज़हबी धुरियूं आहिनि उन्हनि खे अॻिते आंदो पियो वञे ऐं 2018 में बि इहो फार्मूला काफ़ी कामयाबु थियो हो त पीपल्स पार्टी हुजे तोड़े नवाज़ लीग, उनजो वोट बैंक कीअं ख़तमु कजे या उन ते कीअं असर अंदाज़ थिजे। सो लियारी उनजो वॾो मिसाल आहे जितां बिलाल भुट्टो ज़रदारी साहब जेको आहे उहो हाराइजे थो
ऐं ॿियूं जेके पार्टियूं आहिनि उहा सेकेंड ते आई, हिकिड़ी मज़हबी धुर उनजो उम्मीदवार सेकेंड ते आयो ऐं पोइ ईअं उतां PTI खे जेका कामयाबी मिली। सो मज़हबी धुरियुनि जो बि ईंदड़ आम इलेक्शन में वॾो किरदारु हूंदो, ख़ासि तौर ते ॿिन्ही जेके ॿई वॾियूं पार्टियूं रहियूं आहिनि, माज़ी जो पीपल्स पार्टी, नवाज़ लीग, उन्हनि जे वोट खे डिवाइड करण जे हवाले सां। बहरहाल हिते वक़्तु थिए पियो ब्रेक जो, असीं ब्रेक वठंदासीं, वापसि ईंदासीं। पोइ कोरोना जी जेका ही नई सूरत-हाल साम्हूं अचे पई दुनिया में ओमिक्रॉन जे हवाले सां, ऐं सिंध में बि ॿुधाए पियो वञे त कराची में पहिरियों जेको केस आहे पहिरियों इहा तस्दीक कई वई सिंध जे सिहत खाते तरफ़ां, त उहो ज़ाहिर थियो आहे, वरी उनजी तरदीद कई वई। बहरहाल ही वायरस आहे छा, छाकाणि त काफ़ी माण्हुनि में उन हवाले सां ख़ौफ़ हिरास बि आहे। सो उन ते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं, ही वायरस छा आहे, उनजो नमूनो कीअं आहे, कहिड़े क़िस्म जो आहे, उन जूं अलामतूं कहिड़ियूं आहिनि, टेस्टिंग जी बि जेका सूरत हाल आहे ॿुधाए पियो वञे त उन में काफ़ी टाइम थो लॻे हिन जी जेका नई जीनियाती तब्दीली आहे उनखे जांचण जे हवाले सां। सो उन समूरी सूरत हाल ते ॻाल्हि कबी, पर मुख़्तसर ब्रेक खां पोइ। 1 करोड़ रुपए कैश तो जीतो खुशी खुशी में 1 करोड़। वाइटल पियो, जिंदगी जियो। फसल की बढ़ोतरी के अहम मराहिल पर तरक्की पसंद काश्तकारों की बाएतमाद और पहली तरजीह सोना यूरिया का हर दाना फसल को रखे सरसब्ज और तवाना, हर मरहले पे किसान का साथ निभाए सोना यूरिया। आपकी तरह सॉलिड अमरेली स्टील्स। जिस फसल को उगाने में महीने लगे उसको मिनटों में फेंक दिया, जिसकी पैदावार बढ़ाने में सालों की तहकीक और सोच विचार लगी उसको एक ख्याल में ठुकरा दिया। ग़िज़ा की कदर करो, किसान की कदर करो। ये किसान तो FFC के साथ अपनी हर फसल को सोना बना रहे हैं, और क्या आप आंखें खोलकर सोते जा रहे हैं? 40 साल से FFC सोना यूरिया, सोना DAP, FFC DAP, SOP, MOP, सोना जिंक और बोरान जैसी बाएतमाद खादों और मुख्तलिफ मुफ्त फार्म एडवाइजरी सहूलियात से किसान की हर फसल को सोना बना रहे हैं। सोना की बेहतरीन खादें। जी नाज़रीन, ब्रेक खां पोइ हिकु भेरो ॿीहर अव्हांखे न्यूज़ टॉक में भली कार चऊं था, ऐं हाणे पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं कोरोना जो जेका ही नओं जेको वायरस वरी ज़ाहिर थियो आहे उनजो हिकिड़ो क़िस्म आहे ओमिक्रॉन जे हवाले सां। ऐं अॼु ये ख़बरूं हलियूं पियूं मुख़्तलिफ़ TV चैनल्स ते, ऐं सिहत खाते तरफ़ां पहिरियां उनजी तस्दीक कई वई त ओमिक्रॉन जो पहिरियों केस कराची में ज़ाहिर थियो आहे, बाद में उनजी तरदीद थी आहे। माण्हुनि में काफ़ी ख़ौफ़ विरास आहे त ही वायरस जेको आहे केतिरो ख़तरनाक आहे, छा आहे, उन जूं अलामतूं कहिड़ियूं आहिनि। सो उन समूरी सूरत हाल ते असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं। असां सूरत हाल आहे छा, अफ्रीका खां ही ॿुधाइनि पिया त दरियाफ़्त थियो आहे वायरस, ऐं दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि में, पाड़ेसरी मुल्कनि में बि उन जा कुझु जेके केसिस आहिनि उहे रिपोर्ट थिया आहिनि। सो पाकिस्तान जे मुख़्तलिफ़ हिसनि में थिया आहिनि। सिंध जी सूरत हाल ते, ख़ासि तौर ते कराची जी सूरत हाल ते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। डाओ में इमरजेंसी जा जेके हेड आहिनि उहे, ऐं कोरोना जे हवाले सां जेको सेल आहे उनजा इंचार्ज आहिनि डॉक्टर मुमताज़ बलोच साहब, उहे असां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि। तमामु घणी महिरबानी डॉक्टर मुमताज़ बलोच साहब, अवां असांखे टाइम ॾिनो। सो अवां खां सर ॼाणणु चाहींदासीं सभ खां पहिरियां त ही जेके सुबुह खां वठी ख़बरूं हलियूं पियूं त ओमिक्रॉन जो केस रिपोर्ट थियो आहे कराची में कंहिं हॉस्पिटल में, हींअर सूरत हाल छा आहे? वरी सिहत खाते तरफ़ां तरदीद अची वई, ऐं कुझु माण्हू चवंदा त 3-4 केस रिपोर्ट थिया आहिनि पर अञा ताईं ज़ाहिर न पिया कया वञनि। अवां वटि छा इंफॉर्मेशन आहे? अवां डाओ जो जेको मर्कज़ आहे उनखे बि ॾिसो पिया, सेल खे बि ॾिसो पिया? वालेकुम सलाम, थैंक यू वेरी मच नसीर गोपांग साहब। हमेशा कोविड जे मामलात में ऐं जॾहिं जॾहिं कोविड जो बेस एक्टिव थींदियूं आहे तव्हां लाइव वठी ऐं हीउ जेको अवां ॿिया कंहिं प्रोग्राम हलाईंदा आहियो, वंस अगेन थैंक यू वेरी मच। हाणे जेको असां वटि हीअ जेका 5th वेव जो इंडिकेशन्स अचनि पिया, ऐं ओमिक्रॉन वेरिएंट जे बारे में काफ़ी ॾींहंनि खां ख़बरूं ॿुधंदा हूंदो। कल्ह ट्रंडी खां ई रूमर्स त आहिनि त हेॾे ओमिक्रॉन जो केस रिपोर्ट थियो आहे के प्राइवेट निजी हॉस्पिटल्स में, पर हिन महिल ताईं कंफर्म कोन थियो आहे। लैब में मुख़्तलिफ़ हुन जा टेस्ट थियनि था, पूरी हुनजी फैमिली जा, अञा गवर्नमेंट जे तरफ़ां का कंफर्मेशन कोन आई आहे। जीअं त हाणे मौसम चेंज आहे, राति जो हल्की थधिकार थिए थी ऐं सिम्टोमेटिक केसिस अचणु शुरू थी रहिया आहिनि, पर अञा बि ख़ुशकिस्मतीअ सां कराची ऐं बल्कि सॼे मुल्क में लेस देन 1% कोविड जा केसिस आहिनि जेके एडमिटेड आहिनि। रेशो त तमामु घटि आहे, पर हिकिड़ो ख़तरो मौजूदु आहे नए वेरिएंट जो। सही।
त हिन जी अलामतुनि जे हवाले सां बि डॉक्टर साहब काफ़ी माण्हू कंफ्यूज़ आहिनि, छाकाणि त कोरोना जा जेके बि मुख़्तलिफ़ क़िस्म ज़ाहिर थिया आहिनि उन जो अलामतूं चेंज रहनि थियूं शुरू खां वठी, त ओमिक्रॉन जे हवाले सां छा पियो ॿुधायो वञे त हिन जूं अलामतूं छा आहिनि जीअं माण्हुनि खे ख़बर पवे? ओमिक्रॉन वेरिएंट जेको आहे इहो पहिरियों हिन खां अॻु में जेको असां फोर्थ वेव में तमामु घणो एक्टिव डेल्टा वेरिएंट या इंडियन वेरिएंट जंहिंखे था चऊं, उहो पहिरें वेरिएंट खां तमामु घणो एक्टिव बि हो, ट्रांसमिशन बि हुनजी घणी फैलाव जेके चवंदा आहियूं। हीउ जेको ओमिक्रॉन आहे 4 गुना हुन खां वधीक एक्टिव आहे डेल्टा वेरिएंट खां। सही। में जेको आहे स्प्रेड तमामु जल्दी थो थिए। सिम्टम्स मोस्टली हिननि में जेके बि वेरिएंट ईंदा आहिनि त थोरा मुख़्तलिफ़ हूंदा आहिनि, पर सभिनी में बुखार, जिस्म में शदीद सूर, मथे में सूर, खंघि, ज़ुकाम, इहे अलामतूं कॉमन आहिनि। पर हिन में ज्यादातर जेको साउथ अफ्रीका में रिपोर्ट थिया आहिनि उहे जनरलाइज़ वीकनेस ऐं जिस्मानी सूर सां गॾु। सही। जिस्म में जंगल में तमामु शदीद सूर थो पए, कमज़ोरी थी थिए, बुखार ऐं खंघि बि कुझु केसिस में आहे। पर हिन में सुठी ॻाल्हि इहा आहे त हिन महिल जेतिरी रिसर्च थी चुकी आहे हिन वेरिएंट ते, त हिन में मॉर्टेलिटी घटि आहे। बिल्कुलु। त बाक़ी आहे स्प्रेड तमामु घणो थो थिए, घटि वक़्त में घणनि माण्हुनि में जेको फैलिजे थो, त एहतियात करणु घुरिजे। जेको अॻु में असां पहिरीं वेव्स में कंदा हुआसीं, मास्क पाईंदासीं, सोशल डिस्टेंसिंग हूंदी, ऐं जेके वैक्सीनेटेड न आहिनि उहे पंहिंजी वैक्सीन कराइनि। सही। त मतिलबु इन जो इहो थियो जीअं मैडम अज़रा पेचो साहिबा जेका सिहत वारी वज़ीर आहे सिंध जी, उन्हनि बि अॼु इहो चयो पियो त फैलिजे ही ज़रूरु तेज़ी सां थो, पर जेको आहे एतिरो ख़तरनाक न आहे, या जीअं अवां बि चयो पिया त फोतगियूं जेके आहिनि उहे घटि दुनिया में रिपोर्ट थियूं आहिनि। सो माण्हुनि खे एहतियात ज़रूरु करणु खपे, पर जेतिरो ख़ौफ़ आहे एतिरो ख़ौफ़ न वठणु खपे, छाकाणि त उहो माण्हुनि जे लाइ ख़तरनाक साबित थींदो आहे। बिल्कुलु ठीकु आहे। असांखे हिन वक़्तु जेको गवर्नमेंट हिन में स्टेप वरिता आहिनि त एयरपोर्ट ते स्क्रीनिंग जेका आहे उहा सख़्तीअ सां स्क्रीनिंग कई वञे। जेके बि असां वटि जेके साउथ अफ्रीका या अफ्रीकन कंट्रीज़ ऐं ॿार अचनि था उन्हनि जी स्क्रीनिंग कंदा, अगरि कोई कोविड पॉज़िटिव या सिम्टोमेटिक अचे थो त हुनखे आइसोलेट कयो वञे। इहो ई वाहिद तरीक़ो आहे त असां हिन स्प्रेड खे रोके सघूं था। बाक़ी हाणे सियारो अचे थो, हिन में ज़ुकाम खंघि सभिनी खे अक्सर थी वेंदी आहे फैमिलीज़ में न। अगरि को कोविड पॉज़िटिव आहे, कमरो बंदि आहे, खंघंदो, ज़ुकाम हूंदो, त उन में कोविड लॻण जा चांसिस वधीक हूंदा आहिनि। त एहतियात करणो आहे, त मास्क पाइणो आहे, सोशल डिस्टेंसिंग रखणी आहे। बाक़ी इहा त हिन महिल ताईं जेका रिपोर्टिंग थी आहे त मॉर्टेलिटी घटि आहे, फोतगी घटि आहे हिन में। बाक़ी सिम्टम्स थियनि था ऐं स्प्रेड जल्दी थो थिए, उन जो असां एहतियात करे था वठूं। हिन वक़्त ताईं जेके गवर्नमेंट स्टेप्स वरिता आहिनि उन में वैक्सीनेशन 10 करोड़ खां मथे पाकिस्तान में पॉपुलेशन खे थी चुकी आहे। इहा बि हिकिड़ी सुठी शइ आहे। अञा जेके रहियल आहिनि उहे वैक्सीन कराइनि। नवां इंडिकेशन्स मां अव्हांखे ॿुधाया जेके असां वटि बूस्टर डोज लाइ अची चुका आहिनि, ख़ासि करे के ओमिक्रॉन जे हवाले सां, उहे हेल्थ केयर वर्कर्स लाइ आया आहिनि। त हेल्थ केयर वर्कर्स बूस्टर डोज जेको आहे उहो फाइज़र या मॉडर्ना या जेको आहे गवर्नमेंट जे तरफ़ां ॿियूं वैक्सीन्स आहिनि नॉमिनेट कयूं आहिनि, उहे लॻाए हेल्थ केयर वर्कर्स लॻाए सघनि था। ओवर 50 इयर्स एज जेके बि आहिनि माण्हू उहे बूस्टर डोज लॻाए सघनि था, जंहिंखे 6 महीना थी चुका आहिनि। पहिरियों जेको आहे वैक्सीन 6 महीना अॻु में 2 डोज ऐं 1 डोज कराए चुका आहिनि। इन खां अलावा जेके पेशेंट आहिनि इम्यूनो कम्प्रोमाइज़ जेके क्रानिक पुराणी वॾी बीमारियुनि में मुब्तला आहिनि, उन्हनि खे गवर्नमेंट बूस्टर डोज लॻाए थी। उन लॻाइण सां इहो थींदो त इम्यूनिटी अञा बहितर थींदी। 94% ताईं इम्यूनिटी आवाज़ जी इंक्रीज थी वेंदी, त पोइ कोविड थियण जा चांसिस घटि था थियनि। अच्छा डॉक्टर साहब, इहो त सरकारी लेवल ते थियो बूस्टर डोज जे हवाले सां, जीअं ॿुधायो पिया त उन में एज जी बि हिकिड़ी लिमिट आहे, ऐं ॿियो त हेल्थ वर्कर्स जे हवाले सां। त प्राइवेट सतह ते बि हिते सिंध में लॻनि पिया इन जा डोज? गवर्नमेंट सतह ते कमु सुठो थो थिए, प्राइवेट सतह ते हिन महिल ताईं त कोन थियो आहे। पर गवर्नमेंट जा इदारा आहिनि जेके हुननि जा वैक्सीनेशन सेंटर्स आहिनि उहे फ्री में प्रोवाइड कनि था। त इहा हिकिड़ी सुठी फैसिलिटी आहे। त जेके बि माण्हू लॻाइण चाहिनि वञी सघनि था। ओवर 50 इयर्स एज हुजे ऐं 6 महीना थी चुका हुजनि वैक्सीनेशन खे, त गवर्नमेंट फ्री ऑफ कास्ट फाइज़र ऐं मॉडर्ना ऐं ॿियूं वैक्सीन्स लॻाए थी बूस्टर डोज। सही। अच्छा सर, हीउ जेको नओं वायरस हिते पाण शुरू में ॻाल्हायोसीं, इन जो जेके जिनियाती टेस्टिंग वग़ैरह थिए पई, उन में बि चवंदा त को टाइम थो लॻे। जीअं अॼु इहा बि ख़बर आहे त 2 हफ़्ता ताईं लॻी था वञनि, या उनजी जेका सहूलियत आहे उहो आगा खान या कराची यूनिवर्सिटी जी जेका बायोलॉजिकल लैब आहे उन में आहे, ॿियनि हंधनि ते न आहे। ईअं आहे वाकई या? बिल्कुलु हिननि जा जेके बि वेरिएंट ईंदा आहिनि त मॉलिक्यूलर लेबोरेटरी में जेको आहे हिननि जा टेस्ट थींदा आहिनि, त हिन जा रीजन केमिकल्स डिफरेंट हूंदा आहिनि। त उन जा वरी डिफरेंट केमिकल्स उहो टाइम वठंदा आहिनि। पूरी फैमिली जो चेकअप थींदो आहे वायरस ते।
उन खां पोइ कंफर्मेशन थींदी आहे। इन लाइ जेके असां वटि रूमर्स आहे कि 2 खां 3 केस आहिनि, पर उन जा जेके कंप्लीट टेस्ट न आहिनि थिया, इन करे गवर्नमेंट उनखे अनाउंस कोन कयो आहे, अञा ताईं कंफर्म आहे। थोरो टाइम लॻंदो आहे, उनजा केमिकल्स वरी मुख़्तलिफ़ किट्स मुख़्तलिफ़ ईंदियूं, केमिकल्स मुख़्तलिफ़ ईंदा, उन खां पोइ कंफर्मेशन थींदी। सही। डॉक्टर साहब, आख़िर में अवां खां इहो सुञणु चाहींदासीं त कुझु माण्हू जीअं अलहमदुलिल्लाह इहा सुठी ॻाल्हि आहे त रेशो असां वटि घटिजी वियो आहे, जीअं अवां ॿुधाए पिया त काफ़ी केसिस घटि पिया अचनि हाणे, पर उनखे माण्हुनि वरी ॾाढो ईज़ी वरितो आहे, बसि हाणे जेके रहिजी विया आहिनि उनखे सेकेंड डोज़ जी बि ज़रूरत न आहे। कुझु माण्हुनि त फर्स्ट ई लॻाराए छॾियो, के त वरी फर्स्ट बि या सेकेंड ॿई डोज़ उन्हनि कोन लॻाराइनि, चवंदा बसि लहर ख़तम थी वई, हाणे यूज़ टू थी विया आहियूं, को एतिरो ख़तरनाक न आहे। सो उन्हनि माण्हुनि जे लाइ मां छा चवणु चाहींदा? अगरि असां जेको आहे इहो ॾिठो आहे त पोइ वैक्सीनेटेड जेके बि हुई पॉपुलेशन असांजी, जे 4th वेव जेका ख़तरनाक तरीन आई आहे घणो वक़्तु हली, जेके वैक्सीनेटेड आहे त उन्हनि में जेको आहे कोविड जो इंफेक्शन बि घटि थियो। अगरि वो केरु रीइंफेक्टेड थियो वैक्सीन खां पोइ ॿीहर हुनखे इंफेक्शन थियो आहे त हुनजी हॉस्पिटलाइज़ेशन घटि हुई, जे पर दाख़िल बि थियो त वेंटिलेटर ते न वियो। जेके नॉन वैक्सीनेटेड हा हुनजी हॉस्पिटलाइज़ेशन बि वधीक हुई, मॉर्टेलिटी रेशियो बि वधीक हुयो। त वैक्सीन तमामु ज़रूरी आहे, वैक्सीन लॻाइण सां जेको आहे एडमिशन जो रेशियो घटि थो थिए। ऐं हाणे त इहा आहे त जेके वैक्सीनेटेड आहिनि इम्यूनिटी सुठी आहे, अगरि हुनखे कोविड थिए बि थो त नॉर्मल नज़ले ज़ुकाम अगरि थींदो उनखे ख़बर ई न पवंदी, हल्का सा सिम्टम्स हूंदा। पर जेके नॉन वैक्सीनेटेड आहिनि त उनजी पंहिंजी ज़िंदगी बि ख़तरे में हूंदी ऐं पंहिंजे प्यारनि घर वारनि जी ज़िंदगी बि ख़तरे में हूंदा। सही, तमामु घणी महिरबानी डॉक्टर मुमताज़ बलोच साहब, अवां असांखे टाइम ॾिनो। ऐं बिल्कुलु नई ॻाल्हि इहा आहे त कंहिं बि बुनियाद ते या कंहिं बि हद ते असांखे लापरवाही नाहे करणी, ऐं ईअं नाहे त को हाणे इहा लहर दुनिया में ख़तम थी वई या इहो वायरस जेको आहे ख़तम थी वियो। वायरस अञा त स्टिल मौजूदु आहे समूरी दुनिया में, केस ज़रूरु घटि थिया आहिनि, उनजो वॾे में वॾो इम्पैक्ट जेको पियो आहे उहो वैक्सीन जो थियो आहे। वैक्सीन जे अचण खां पोइ जेको आहे केसिस घटि थिया आहिनि, पर उन ते लापरवाही न करणु खपे। पंहिंजे ख़ानदान जी ज़िंदगियुनि खे महफ़ूज़ बनाइण लाइ ज़रूरी आहे त जिन माण्हुनि पहिरियों डोज़ लॻारायो आहे उहो ॿियो डोज़ ज़रूरु लॻाराइनि। ऐं हाणे त बार बार इवन मोबाइल जी ट्यून ते बि इहा ॻाल्हि अव्हांखे ॿुधण में ईंदी हूंदी, इहो इतलाह गवर्नमेंट जी तरफ़ां अचे पियो त हाणे मैसेज जो इंतज़ारु बि नाहे करिणो ऐं 28 ॾींहंनि खां पोइ वञी करे ॿियो डोज़ ज़रूरु लॻाइणु खपे। ऐं जिन माण्हुनि ॿई न लॻाया आहिनि उन्हनि खे रिक्वेस्ट हूंदी, ऐं असां बार बार उन ते काफ़ी प्रोग्राम कया आहिनि। मक़सदु इहो हूंदो आहे त माण्हुनि में वधि आगाही पैदा कजे हिन वबा जे हवाले सां, त जीअं हू महफ़ूज़ रहनि, हुननि जूं ज़िंदगियूं महफ़ूज़ रहनि। छाकाणि त हीअ वबा जेका आहे इंतिहाई ख़तरनाक आहे, समूरी दुनिया सां गॾोगॾु असांजे मुल्क में ख़ासि तौर ते असांजे सूबे में इंतिहाई अहम शख़्सियतूं, हर जान क़ीमती आहे, पर इंतिहाई वॾे लेवल जा जेके असांजा अकाबर हुआ, दानिशर हुआ, असांजा डॉक्टर हुआ, उन्हनि जूं ज़िंदगियूं हिन वबा जे करे हलियूं वयूं, उहे असांखां जुदा थी विया। ऐं खोड़ अहिड़ा माण्हू हूंदा जेके हिन वबा जे नज़र थी विया। सो पंहिंजे पाण खे महफ़ूज़ रखो, जेतिरो थी सघे एहतियात कयो। उहो त मास्क जो इस्तेमालु ज़रूरी आहे ऐं हिनखे ईज़ी नाहे वठिणो। वैक्सीन ज़रूरु कराइणी आहे ऐं एहतियात करिणो आहे त जीअं हिन वबा जो असीं मुक़ाबिलो करे सघूं। अॼु जेको नाज़रीन असांजो प्रोग्राम आहे हिते पंहिंजी पुॼाणी ते थो पहुचे। इंशाअल्लाह वरी अव्हांजी ख़िदमत में हाज़िर थींदासीं। तेसिताईं असांखे ॾींदा इजाज़त। अल्लाह निगहबान।